लूण। एक चिमटी लूण बणावे साग ने सुवादू। ओसणीज ते आटे ने देवे गुमान। उणने खायां मिनख री काया माथे चढ़ जावे मणाबंद भार। आपां री आंखी जूं लूण री करजदार होवे, पण वे लगाई दियो पोरो लूण माथे। रिश्ता मांय आई गियो फीकास। बायरे रो लूणियो स्वाद चाणचक बांध दियो कोई। थूं लड़ियो आखी उमर मिटावण सारू मिनखां रे मनां रो खार। थूं ई जाणतो हो लूण अर खार रो फरक। मन रे कसाई ने जे करणो है कम, तो जरूरी है जूण में एक चिमटी लूण। थूं लड़ी लड़ाई लूण री, उतारण इण माटी रो करज जिणरो थूं खायो हो लूण। अठे रा बासिंदा नुगरा हुई सके, पण लूण नुगरो नी होवे। वो आज ही थने चितारतो होई जावे अणमणो। लूण रो मन थूं ही जाणियो, लूण रो मन थूं ही राखियो। आप कठी कानी हो?